तो जैसे कि जानत हो संगवारी हो, हर एक शुक्रवार के उम्मीद आथे और लाखों दिलों के धड़कन में बसने वाला जो दो कलाकार हमार सामने में मौजूद हे। 12 जून के एक फिल्म आथे, महूँ दिलवाला तहूँ दिलवाली, जेकर सिंगर हे। मैं हूँ सुनील सोनी। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मैं हूँ गरिमा दिवाकर। हाँ, अब तो आप मन जान डारव जी। सर, 12 तारीख के जो फिल्म आथे, एक फिल्म मा गाना ला रखना कतेक जरूरी हे? गीत संगीत से दर्शक मन के प्यार डबल हो जाथे। और जब हमर मन के गीत ला पसंद करिस गरिमा जी और मोर आवाज में सेम्हर कांटा, तो आप मन अत्यंत पसंद करे हो, तो ऐसने ही मया दुलार ये फिल्म ला भी दू, महूँ दिलवाला तहूँ दिलवाली। हाँ, हाँ दीदी, वो एक ठन गाना गा, भारी वायरल होथे सेम्हर कांटा, ओला दू लाइन गा के बता देबे का हमार ऑडियंस मन ला? दिल के पुंजरा मा मोर मैना, सुध बुध भुला गे, गवा गे मोर चैना। दिल के पिंजरा मा मोर मैना, सुध बुध भुला गे, गवा गे मोर चैना। दूनों नैना ले आँखी लगा के मया रोग लगाए रे दोस्त। दिल के पिंजरा मा, ये दो लाइन चाचू से भी तो होना चाहिए। अमली के लाटा मा, मउहा के पासा मा, मन मोर मोहा गे, तोर कोती भागे, खोजत फिरों मैं हा दोस्त। दिल के पिंजरा मा मोर मैना, सुध बुध भुला गे, गवा गे मोर चैना। अच्छा, रहा रहा हमार एक सब्सक्राइबर भाई हे, वो हर बोलत रहिस हावे कि आयुष भाई बर एक बढ़िया स्क्रिप्ट हे, परफेक्ट हे, ओहा सुनही चाहे नहीं सुनही, पसंद आए चाहे झन आए, ओला सुनाहूँ कहथे। आयुष भाई, भैया, आ तो एक कनिक गा। शिव नाम के एक भाई हे, कमेंट करे हे। अच्छा। हाँ, कहानी सुनाहूँ कहत रहिसे गा, दू लाइन ओकर बर बोल दे भाई। ओकर कहानी ला कब सुनबे, जब तोर पिक्चर ला देखाही तब। हाँ, ये देख, आगे गा भैया शिव। तो भाई, अगर आप मन ला मोर से कांटेक्ट करना है या स्क्रिप्ट पर मिलना है, मीटिंग वीटिंग करना है, तो आप मन मोला इंस्टाग्राम में डीएम कर दो। अउ अगर वीडियो देखत हो तो तुरंतेच कर दो, मैं तुरंत आपके रिप्लाई दे दूँ। ओकर बाद हमन मिल लेबो, स्टोरी सुन लेबो, मोला पसंद आही त मैं जरूर करहूँ। वाह, अब 12 तारीख के तोर पिक्चर रिलीज होही ते दिन नहीं बलाबे गा, वही दिन मिल लेबे। बिल्कुल, बिल्कुल, प्रीमियर में घलो आबे भाई, 12 तारीख के हमर पिक्चर आत हे, महूँ दिलवाला तहूँ दिलवाली। जी संगवारी हो, छोटे से इंटरव्यू रहिसे, बाकी 12 तारीख के सब्बो झन करा मुलाकात होही। जो भी सवाल जवाब होही तो कमेंट कर सकत हो, कमेंट बॉक्स ओपन है। जोहार। जय जोहार। जय जोहार।